पकड़ ली इसने। आग लगा दे बाइक ने। कित भाजेगा? हैं? भाज रहा तू। गलती होगी सरपंच साहब। अच्छा। सरपंच साहब, गलती हो गलती होगी? गलती। गाम के रुपये खावेगा? गलती होगी सरपंच साहब। हैं? आगे तै कोनी खाऊं। गाम के विकास खातर थे वो रुपये। मैं उल्टे दे दूंगा आपके सारे रुपये। कद? सारे रुपये दे दूंगा सरपंच। कद दे देगा? जल्दी दे दूंगा। कितने दिन में? दिन बता, टेम बता, घड़ी बता। 2 दिन में दे दूंगा सरपंच साहब। जै वो रुपये उल्टे नहीं आए 2 दिन में, हलक में हाथ दे के और मरोड़ के और सारे रुपये कढ़वा दूंगी। बोल, मंजूर है? दे दूंगा सरपंच साहब, किमे दिक्कत, 2 दिन में दे दूंगा, 2 दिन। तेरा हजम क्यूकर होगे? मजबूरी थी सरपंच साहब। मजबूरी थी? त म्हारे रुपयां गेल्या खेलेगा के तू? दे दूंगा मैं, आपके सारे रुपये दे दूंगा, अबे ब्याज ले लियो चाहे मेरे पे। हाँ, इज्जत तै घरां पहुंचा दिए। मैं दे जाऊंगा आपके। ना तो बिल में तै काढ ल्याऊंगी मैं। ना, मैं दे जाऊंगा सरपंच साहब, इसी कोई दिक्कत ही ना हो। ध्यान राखिए, तन्ने ऐरे गैरे के रुपये कोन्या खा रखे, तन्ने सरपंच के रुपये खा रखे हैं। ना, ना, गलती और वह रुपये जो तेरे पर भरोसा करके दिए गए थे। गलती होगी सरपंच साहब। तू जानता नहीं के सरपंच साहब ने? पाई पाई चुका लेगी। ना भाई। अरे जान गया। दे दूंगा मैं। छोड़ इसने, ना समझा तो समझा देंगे। समझ गया मैं सरपंच साहब। भाज ले। और 2 दिन का टाइम है। दे जाऊंगा मैं सरपंच साहब। चल रे, मोड़ गाड्डी ने। बजावे है। आगे ने ध्यान रखिए। ठीक है भाई। दीख ना जाइए 2 दिन तै, तीसरे दिन आ लिए। भगवान, के करके छोड़ेगा, जीण देगा कि नहीं? 6 महीने की। मैं बड़ा होता तमाई तो ना दम उत बड़ा पेड़ ले ला दे। हाँ बेटा, 6 महीने की फसल थी, अर ओले पड़ गए, किमे दाणा भी कोनी बचा। इन बालकां ने किस तरह पालूंगा? कोई बात कोनी पापा। बेटी, बात किस तरह कोनी, तेरी माँ तो छोटे छोटे छोड़ के चली गई। मेरी जिम्मेवारी थमने पालन की, किस तरह पेट भरूंगा थारा? हे भगवान, इन बालकां कान देख ले, मेरे कान ना देखे तो। ये बेचारे काल के भूखे बैठे हैं, घर में दाणे भी कोनी खाण ने। के करूं, मेरे तो किमे समझ में कोनी आई। देख के नाश करया फसल का, मैं देख देख रोणा आवै सै। हे भगवान, क्यों करी जी मेरे साथी? बेटा, एक काम करियो, तम घर न रहियो, मैं सरपंच पास जाके आऊँ हूँ। देखां किमे 100, 200, 500 रुपये मिल जाएंगे ना। पापा, मैं भी चलूंगी। पापा, मैं भी चलूंगा। बेटा, के करोगे तमी? तमी उरे रहो, दूर सै सरपंच का घर है, हार जाओगे, पाँ दुखण लाग जाएं बेटा थारे। हम चल लेंगे। चलोगे? हाँ। बालक भी कोनी मानैं। चाल बेटा, किमे पीसे ल्यावांगे, किमे आम दिहाड़ी खाण पीण का ल्यावांगे थारा, जब पीसे मिल गए तो। राम राम सरपंच साहब। राम राम। वो सरपंच साहब, एक छोटी सी समस्या थी। वो बालकां धोरै ने खेलण का कोई ग्राउंड कोनी, तो आप सुविधा करा दो तो थोड़ी। फिर मोल जमीन लेकर दूं तुमने? हाँ, तो फिर न्यू हो जाए ना, खेलण की बढ़िया सुविधा हो जाएगी। मैं सारा गाम का ठेका ले रही हूँ। तो आप सरपंच साहब हो ना जी, तो आप थोड़ी। फिर सरपंच साहब हूँ तो ग्राउंड पास होया करे, पास होण में टेम लाग्या करे। इब तू तो न्यू चाहवै है अक सरपंच धोरै आया हूँ और सरपंच साहब सैड़ देसी न मैं दे देगी जगह और मैं खेल लूंगा। फिर भी सरपंच साहब, कितना एक टाइम लग जाएगा? दो बार मैं पहले भी आ लिया। काम लाग रहे हैं, हाँ। एक यो एक काम कोन्या, बहुत घणे हैं। तड़के लागू हूँ और सांझ हो जा है। और ग्राउंड सै ना, कम तै कम भी साल मान के चल तू, कित दरखास्त लागेगी, आगे पहुंचेगी, पीसे आवेंगे, फिर सोचूंगी। ठीक सै तो सरपंच साहब, हाथ जोड़ के विनती है, कोशिश करियो, ठीक है? न्यू कर, गात में गेर लिया कर किमे खाण पीण का, प्रैक्टिस तो पाछै होगी ना, वो मैदान में भाजैगा ना, चक्कर आके पड़ जाएगा। तो सरपंच साहब, रेस आले बालक पतले होया करें। अच्छा, इस बात का ज्ञान मन्नै तो कोन्या था। चोखा तन्नै याद दिवा दी। इब जागा के दो चारां नै कहूँ। हो रह्या बांगा, इन्नै तो कहती है, मुंह बांधते हैं, दे दो बस। तड़के तड़के आ जा भड़क देण में, सारा दिन दिमाग खराब रहेगा। राम राम सरपंच साहब। राम राम। सरपंच साहब, एक काम आया था मैं थारे धोरै। काम आवा हाड़ है, और बेमतलब ना तो कुण आवे है? बोल, तू के काम आया है? सरपंच साहब, बहुत जरूरी काम सै मन्नै तो। हाँ, तो कह में कहवैगा या ये बात है, जो काम हो बोल दे। काम के है जी, तमने बेरा सै, फसल पर तो ओले पड़ गए, 6 महीने की मेहनत थी, ये दाणा भी कोनी होया। ये बालक सैं ना जी, काल के भूखे बैठे सैं, रुपये उधारे चाहिए थे। अगली फसल आओगी ना, थारे ब्याज समेत रुपये दे दूंगा जी। फेर मैं आड़ै धर्मशाला खोल रही हूँ, अक तेरे बालक भूखे मरे हैं अर मैं उन्हें बना के खुआऊंगी। और रही बात पैसे की, तेरी तो फसल खराब होगी, कल मेरे रुपये डूब गए, उन्हें कुण देगा? सरपंच साहब, एक एक रुपया दे दूंगा। और नू है जी, किमे गहना धरूं ना, तो मेरे पास गहना धरण नै भी किमे कोनी। के करूं जी, हर रुपया की तो घणी सख्त जरूरत है। ये बालक मर जाएंगे बेचारे, थोड़ी दया कर लियो जी। देण नै तो तेरे धोरै बहुत कुछ सै, जो तू देणा चाहो तो। किमे कोनी जी, मेरी काया सै, और किमे कोनी मेरे धोरै तो। ये छोरा रे यार। छोरा? मैं किमे मतलब समझा कोनी जी थारा, के कहना चाहो आप? मैं क्यां ताईं बैठी हूँ समझाण ताईं? देख, मेरे बालक कोन्या, तन्नै रुपया की जरूरत है। मैं तेरा मोल करया कोनी लेती। जिस दिन तेरे धोरै रुपये हो ज्या, उस दिन अपने छोरे नै ले जाइए। छोरा? देखिए जी, भूख तै कितना रोण लाग रहा। हाँ, तो मैं बचाऊंगी ना, और इसकी गेल्या गेल्या ये दोनों भी बच जाएंगे। वो बात तो ठीक है। फिर छोरा ये किसी कोडे जुलूस सै या के नू छोड़ी जा सै, किसके साथ रहेगा यो? सोच ले। सरपंच साहब, हाथ जोड़ूं, दया कर ले थोड़ी। हाँ, सोच ले, जब सोचण का टाइम रहा तेरे धोरै। मैं कुणसा तगाजा थोड़ी ना कर रही हूँ, ना तू भाज के जानता, ना मैं भाज के जानती। चाहे घरां चल्या जा, सोच समझ के आ जाइए, फेर ले जाइए। ना जी। ये है 50,000। हाँ। और जितने लेगा, तेरे अकाउंट में गिरवा दूंगी। रुपया की तो जी 2-3 लाख की जरूरत है, फसल भी बोनी सै, खाद बीज भी आओगा, इन बालकां के घर का राशन भी ल्याणा सै। 5 लाख। देख लो सरपंच साहब, इतना अत्याचार तो ना करो। देख, पाँच तो फालतू तो मैं दूं भी कोन्या। वो बात तो ठीक सै जी, रुपये तो जी लाख कम दे दो, पर छोरे नै ना राखो जी, इसके बिना मेरा जी कोन लागे। फिर? ये तो मेरा लाडला बेटा। लाडला बेटा है ना, तड़ तो लेके गूंच जा, जा। हाथ जोड़ूं, पाँव पकड़ूं जी थारे। टेम खराब नहीं, टेम खोटा ना करा मेरा, बहुत काम है मन्नै। ये जितने इतने कागज दिखा ना, सारे साइन होने हैं। जा, भाज जा। नहीं, बेटा। लो जी। पापा। मेरे बेटे का ध्यान रखिए जी। बस इसने क्यां चीज की कमी ना रहण दियो। अपने का ध्यान रख, इसने कदे क्यां की कमी ना रहे। यो मेरा साफ बेटा बनेगा। ठीक सै जी। बड्डा होके एक नंबर का। एक बात और सै जी, मैं तावले पीसे दे जां, फिर मेरा बेटा मन्नै उल्टा दे दियो जी। ये पकड़ और खाता नंबर बता दिए, पहुंच जाएंगे रुपये। बेटा। बस, बस। थोड़े लाड छोड़, हमने भी करने हैं। अच्छा, चल, चल बेटा। जा। बेटा। ये अब बनेगा मेरा राजा बेटा, सारी दुनिया पर राज करेगा, सारी दुनिया पे। हाँ। पापा, भाई कद आओगा? बेटी, तावला ही आ जाएगा। आगल का फसल आओगी ना, तो सरपंच के रपिये दे के ना, अर भाई ने छुड़वा ल्यांगे। मैं तो घणा ही नाट्या, फिर मानी कोनी। नु कह से ये गहना धर दे, जित रपिये मिलेंगे। कोई बात कोनी बेटा, चिंता ना करो। थारे भाई ने तो, भाई तो बता। थारे भाई ने तावळा ल्याऊंगा बेटा, घणे दिन कोनी, 6 महीना में फसल आ जाएगी आगली। भगवान फेर सुण लेगा ना, तो अच्छी फसल हो जाएगी, रपिये हो जाएंगे। थारी ड्रेस भी ला के दूंगा, भैये की भी नई ड्रेस ल्याऊंगा, और भैये ने थारे धोरे ले आऊंगा, और थारा ने बेटे स्कूल में भी नाम लिखाऊंगा, पढ़ाऊंगा, तमने लिखाऊंगा। हैं, मेरा बेटा अफसर बनेगा ना? हाँ, मेरी लाडो भी अफसर बनेगी। ठीक से बेटे? ठीक से। चलो। भाई, आज मैं बहुत ज्यादा खुश हूँ। अच्छा, मैं तो खुश कोन्या, हैं? मेरे तो दुख हो रहा है ना। ना भाई, नू थोड़ी ना कहूँ, तेरे भी दुख हो रहा है, पर तन्ने भी तो नू होना चाहिए कि मेरी भाण पास हुई है। मेरी भाण तो पास हुई है, पर एक बात बताऊं? के भाई? आगे के करना तन्ने? आगे, आगे करना के है भाई? आगे पढ़ना है, पढ़ लिख के नौकरी लागूंगी। सुनीता, हो रही है नौकरी, के जरूरत है नौकरी करने की? बाबू ने कह दूं जाके ना कि तेरी बीए भी होगी है और गद्दनी है, अपने ब्याह करवा ले बस। अरे, तू तो इस तरह राजी हो रहा है, जाण तो हथेली पर धरया है रिश्ता, जाते रिश्ता करवा देगा, तड़का फेरे करवा के विदा कर देगा मन्ने, है ना? बात इसी है, ईब देखण लाग जाएंगे, 6 महीने लाग जा, साल लाग जा, ढंग का टाबर मिले जिद्दे रिश्ता होया करे। तो भाई, तम रिश्ता देखे जाइयो, मैं मना थोड़ी करूँ, मैं पढ़े भी जाऊंगी साथ के साथ में। देख। इब काल ना थाम ईब रिश्ता कर दोगे, के बेरा किसा परिवार मिलेगा, किसा घर मिलेगा, और किसे इंसान होंगे, आगे मन्ने पढ़ाओगे ना, मैं अपने पैरां पर तो खड़ी हो जाऊंगी, पढ़ लिख के नौकरी लाग जाऊंगी तो। अच्छा, ना तो पैरां पर खड़ी कोनी हो, ये पैरां पर ना से खड़ी, हैं? अगला नू ना होया करे भाई, बटे 100 रुपया खातर हाथ थोड़ी फैलाऊंगी कि मैं चीज लेनी हो तो। अच्छा। नौकरी लाग रही तो किसी का मुंह कान कोन देखना पड़ा, अपना दम पर कर लो जो भी करना हो। छोरी घर ना रहना तो अच्छी रहा करे, ठीक से? अगला घर जाके बसा, बात खत्म। धोरा राख। हाँ। इब बाबू बैठा है ना, तू तो राजी है, मन्ने काढ के हाँ तावळा धक्का मार दियो, बस मतलब चली जा। तन्ने मेरी बात माननी कोन्या, हैं? अपनी अपनी चलानी तन्ने। भाई, सारी बात मानू, कौन सी बात टालूं तेरी? कड़ा मानना है, मानदी तो है ही कोन्या। ढक्कन ही बदलवाना पड़ेगा। ढक्कन के। सुनीता। मैं पास होगी बाबू। अरे, अच्छा। हाँ, वो भी बहुत अच्छे नंबर आते हैं। ओहो, ये तो मन्ने बेरा ही था, मेरी बेटी कितनी पढ़ाई करया करदी। बाबू, या पास तो गई है वो, बुआ तै बात करके ना, तो टाबर देख ले, अपनी ब्याह दे। मन्ने पक्का बेरा था, आते ही बाबू तो यही बात करेगा। देख ले बाबू, रास्ता में भी यही बात करदा आया है, इतनी बोझ हो रही हूँ के मैं थारा। कोई बात कोनी बेटी, तू चिंता ना कर, मैं बात करूँ ना इसते। हाँ भाई, तेरे के आगे खास है, और छोरी पढ़ाई में होशियार से, अच्छे नंबर से पास होई से, और पढ़ लिख के कामयाब हो जाएगी। बेटी, तन्ने जितना पढ़ना है ना, उतना पढ़ ले, और तू जिस दिन कहेगी ना, उस दिन ब्याह करूंगा। बाबू। हाँ। जमाना बहुत खराब आ रहा है, और तू समझ जा इस चीज ने, ठीक से? तो भाई किम्मे जमाना खराब कोनी, माणस खुद का आपा खराब हो से, आप ही ठीक सा तो दुनिया ठीक से, और तू रहा और मैं रहा। आप ही तो ठीक सा, गाम राम गंदा हो है, ठीक तो से? गाम राम की क्यों सुननी है भाई आपां ने? मैं अच्छा। आज सीधी जाऊँ ना कॉलेज में, कॉलेज तै सीधी घर ना आऊँ हूँ। हम समाज में रहा हाँ, और समाज की बात हमने माननी पड़े है। तो किसी बात करना री बावली। बेटा, तै भी बालक से, एक बात बता, नू डरण लागे ना, तो तड़का छोरी तो घर तै कोनी लिकड़ेंगी, पढ़े लिखे कोनी की। आजकल छोरी बेरा से, छोरा का बराबर कंधा ते कंधा मिला के चलण लाग रही से। बाबू, चलण लाग रही से, इसने ब्याह दे। बाबू, मेन बात बेरा के है, यो खुद तो पढ़या कोनी, बीच में आदम में पढ़ाई छोड़ के ना अपना नौकरी करण लाग गया यो। अरे मैं पढ़ाई करण लाग रही हूँ तो इसका सुहान कोन्या, यो नू सोचा कदे मेरे तै ज्यादा ना पढ़ जाया। बेटी, मैं सारी बात समझू सूं, मन्ने मेरी बात सुन, तमने नाज खाए था, नून खा रख्या से। और बेटी, इसने रहण दे, तेरा जितना ही पढ़ण का मन हो और तै जिस तरह कहेगी ना, उस तरह ही होगा। और जो किमे तन्ने कहना है, तो इससे ना लड़िए, मन्ने बताइए, मैं आपे पाधरा कर दूंगा इसने। ठीक से बाबू। हमने सिर पर बैठानी है, बैठा लो। और एक दिन रोओगे, देख लियो। रे, सिर पर बिठाने वाली बात कोनी। मानदे कोन तम बात? अरे, इसका भी तो जी होगा, इसका भी तो मन होगा, छोरी से तो के हो गया? जी से बाबू, हम उस चीज की कोनी कहंदे, पर है ना, बालक की इतनी माननी चाहिए जितनी सुहानी सुहांदी हो। बेटा, तो भाई, मैं गलत बात थोड़ी ना पूछूं मैं बाबू, तो पढ़ाई की तो बात करने लाग रही हूँ। ठीक से, कर ले बात। बेटा, मन्ने सारा ज्ञान से और ऊंच नीच का भी बेरा से और माणसां में बैठूं मैं। गया ना मुंह फुला के नहीं, इसकी ये हरकत है बस। तो जान दे, इसका बेरा है से मन्ने, टाबरपन ते इसा है से। जा, तू एक काम कर, जा एक मीठा बना ले किमे आज तो। मीठा के, हलवा बना लूं? हाँ, हलवा बना ले। ठीक सही। चाहे चूरमा बना ले। ठीक है। हाँ, देख, छोरी कामयाब होगी, कामयाब तो होगी चंद्रपाल। इन बालकां कानी देखूं ना, जिद संजय की याद बहुत आवे से। वो भी जै मेरे धोरै आवा ना, तो इनके बराबर का पावर। अर वो भी बाबू, बाबू, मैं भी पास हो गया, हैं, कितने लाड करूँ। अर हे भगवान, बेरा कोनी किस हाल में होगा छोरा। बाकी नू सै, सरपंचनी सै, उसे क्यां की कमी तो सै कोनी। सुथरी ढाले पाल्या होगा, अच्छे संस्कार दिए होंगे। तो चंद्रपाल खामखा चिंता करे सै। बस ये पीस्यां जुगाड़ बन जा ना, तो मेरे बेटे ने तावला तावला छुटवा ल्याऊं। बहुत याद आवे उसकी। भाई संजय। हाँ माँ। भाई, 10 साल सरपंची कर ली। हाँ। अर 10 साल बहुत बढ़िया लिकड़े। तो माँ, चिंता क्यों करण लाग रही है? आगे भी बढ़िया लिकड़ेंगे। तू मेरा बेटा है अर मन्ने तेरे तै बहुत उम्मीद है। मैं न्यू सोचूं हूँ, अक जिसा नाम मेरा हो रहा है ना, उसा ए नाम तेरा भी हो। जब लोग तेरा नाम लें ना, तो उस नाम में इज्जत भी होणी चाहिए अर खौफ भी होणा चाहिए। इसा बेटा होणा चाहिए। ठीक सै माँ, मैं इसा ए बेटा बण के दिखाऊंगा, जुकर आज ताईं तेरी फुखाड़ में घास जलता आया है, उतना ही मेरी फुखाड़ में जलेगा। या हुई ना बात। अर इब तेरा ब्याह कर दिया है अर दोनों अपणा मौज तै रहो। क्यां ए चीज की भी, किसे टेम पे भी कोई भी जरूरत हो तो सबसे पहले मन्ने बेरा पड़ना चाहिए। जिसकी शेरनी बरगी माँ है, उसने किस चीज की जरूरत होगी, बताइए। अरे, सब क्यों तो तेरे नाम तै हमने मिल रहा है ना। या बात तो सही कहा संजय, बेटे की है ना हाथ में माँ की इज्जत हो है। बेटा चाहवै तो बणा दे अर चाहवै तो बिगाड़ दे। इज्जत बनावेंगे माँ, बिगाड़ां क्यों गे? किसी बात करण लाग गई तू। एक बात और भाई, बहू ने किते घुमा के ल्या थोड़े बहुत दिन। और ना किते बाहर ले जा, तो ब्याणी तो ले जा सकै है। बता दे, माँ पूछण लाग रही तो कि माँ के पूछे है, तू पूछ लिए। घर में सारी हाण बड़े रहो, बालक का इसा ए दिमाग हो जावे, बाहर घुमा के ल्यावे दो घड़ी। वो सब्जी क्या ही बनाऊं आज शाम में? तेरा जी करे वो बना ले बेटी। अर गोवा चालने की तैयारी कर। जा। ले, मैं भी टिकट बुक करा दूंगा। करवा दे। के तावले दिन बीत गया। काल की बात थी, पाल्या पोस्या, ओड़ जोड़ कर दिया। अपने आला दिमाग भरते भरते, भरते भरते अदाड़ती पहुंचा दिया। पर डर एक बात का है, कल न बेरा पट गया इसने अक या मेरी माँ कोन्या। चाले होते। यो बेरा नहीं पड़ना चाहिए छोरे ने अक या मेरी माँ कोन्या। इस खातर चाहे मन्ने कोई खेल खेलना हो, मैं सारे खेल लूंगी। ये भाई हिम्मत सै, शरीर तो बूढ़ा होया है, दिमाग तो न्यू का न्यू पड़्या है। बेटा, तू वो ही करेगा जो तेरी माँ कहेगी। ले रे, ये सांकल कुंदे भाई उधर हूँ लगा दियो ना, पर ढंग तै लगाइयो भाई, ऊपर ऊंचे नीचे ना कर दियो। क्या कर रही है? सुने के? हाँ। एक बार जाके रपी ला देना, इनके रपी दे देंगे, 700 रुपये रे। हाँ? अरे उरा कोनी धर राखे, उरला घर में धर राखे इन्हें रपिये। 700 रुपये ले दी, 700 रुपये मांगा ही है। फिर थम भीतर तै दे देंदे ना अलमारी तै काढ़ के ना। पहले आ दे, फिर तेरी अलमारी में बड़ूंगा, फिर वो तेरे गाभे ऊपर नीचे हो जाएंगे, फिर कह दिया हांडे की तू मने। अच्छा, वो तो बात ठीक सै। के हो गया? बाबू नू कहवै था, सुनीता का रिश्ते की बात कर दो और किते बूझ बाझ दो। ले, मन्ने तो करे राखी सै। नेकी पूछ पूछ वा बात बन गई तो, इसने कही थी मन्ने। अच्छा। मैं तेरा ब्याह करवा दी हूँ। अच्छा, जाए तो थम मन्ने यो काम सिखाने की करो के, अब झाड़ू काढ़नी सीख ले, रोटी बनानी सीख ले, सब्जी बनानी सीख ले। हम तो दोनों हो गए सिर मेरा। सुनीता, म्हारे में तै कोई सा तेरा गैल्या कोनी पड़ रहा। अर ब्याह तो करना पड़ेगा, मन्ने क्यों ब्याह के ल्याए थे, मैं के राजी थी ब्याह करवा के? तो अरे भाई। मैं पढ़ाई पूरी कर लियो एक बार। पढ़ाई हो ली, बीए का रिजल्ट आ लिया, बस इब और के चाहिए सै, इब के बता तू, और भाड़ो होगी अपना। सारी चीज पूरी हो रही है, ठीक सै ना? अगले घर चली जाएगी, वो दाऊं सीख लेगी, और उठै पढ़ ली जाके ना, बटेऊ इसा ढूंढ देंगे जो आगे तेरा पढ़ा दे। पढ़ा ली के? ले, अगली का मन ना करदा पढ़न का, ना तो मैं तड़के नाम लिखाऊं। और ठीक सै, और पढ़ लिख के नौकरी लाग जा तो अच्छी बात सै, मैं भी कमाऊं, या भी कमाण लाग जा। मेरी बात, एक बार तो है ना, इसने ले जियो ताई संतोष अर को, उसकी बहू सिलाई सिखावै तो छोड़ियो, जा आइए, देखेगी के कुकर करेगी, के के मंगवाणा, फिर मैं तने दिवा ल्याऊंगी गांव में तै जाके। नहीं, पहला तीन एक महीने घर का काम सिखा दे सारा, टोटली, जो जो नहीं आंदा इसने। एक तो ये बात मैं आप कर लूंगी इसके अलावा, ठीक सै, तमने बाबू बोला था खेत में जाओ। करड़ा काम सै, जिद्दे ताड़ देगी मन्ने, आके न्यू कह देगी, वो यो कर लियो, यो कर लियो। पैसे दे दियो, इधर यो काम कर, बाबू घर जाऊंगा, घर में। तू जाइए, तेरा भाई गेल्या उनका, ठीक सै के, और सिलाई सीख ले, काम आवैगा। हाय, मेरे भी एक आधे भेस सीवणे सीख लेगी तो बच जाएंगे 300-400 रुपये सिलाई के। तो भाभी, सिलाई सीखणी जरूरी थोड़ी ना है, आजकल तो सिमाई ना सिमा है, भतेरी टेलर हैं, उन पर सिलवा लूंगी। अच्छा ठीक सै, तू घणे ना बातां ना चपरावै, ले या बुहारी अर काढ़ ले पूरी, चा बणाऊं मैं, चा पी लिया के ना, हैं? ठीक है। अब भाभी सही कहण लाग रही, सिलाई सीख लेंगे तो सही, अपने अपने तो सिल लिया करूंगी। तो जा आऊं एक बार और को। या भी मेरे भले की सोचता है, बुरा की नहीं सोचता है। एक बात तो है मलबा, किसे तै रुपया देण का यो फायदा है, अगला टेम पर तो देवै कोन्या। अर देख ले, तसल्ली का कब्जा हो गया। ये चार दीवारी खिंचवाऊंगी, तारां नै पाड़ के बगाऊंगी। मजाल है, भीतर किसे के दस्तक हो जाए। नफे के करे है इतने बड़े प्लाट का? यो भी कौन आ गया आज? राम राम सरपंच साहब। राम राम। ठीक सो ना जी? और ठीक न के हो रहा? मैं तो घर नै गया था, घर नै पाए कोनी, न्यू बोले प्लाट कां जा रहे सैं। हाँ, यो प्लाट लिया है, लिया तो के है, रुपये दे रखे थे, वो बणे कोन्या। बोले सरपंच साहब, आप ये प्लाट राख ल्यो ना। फिर मन्ने सोची, इतना बड़ा प्लाट सै, चोखे रुपया का है, थोड़े बहुत और माथा मार दिए और प्लाट मेरा हो गया। चंद्रपाल, गरीब की आत्मा नहीं सताई जानती मेरे पर। या बात तो ठीक सै जी, जिद्दे आप है ना गाम नै सरपंच बणाए सो, आप बरगी तो दयालु औरत मन्ने देखी कोनी। इब मैं जी, मेरे पर और कर्जा सै आपका, हूँ कर्जा तारण आया सूं थारा। तू कौन सा कर्जा तारण आ गया? भूल गए सरपंच साहब? चलो, काम में याद कोनी रही होगी। वो छोरे नै गिरवी धर गया था और 2 लाख रुपये ले गया था, वो कर्जा देण आया हूँ जी। कौन सा छोरा? मेरा छोरा जी, संटू। 15 साल पहले आपने राख लिया था, न्यू बोली छोरा दे जा, रुपये ले जा। संटू नाम का छोरा तो मेरे घर कोई कोन्या। मेरा छोरा सै जी, आप भूल गए के? भूली तो कोन्या। तो? पर याद भी कोन्या। कित लेके जा रहा है के, कापी कूपी में चढ़वाया था मन्ने? अक भाई, तू मन्ने छोरा दे है, छोरे के बदले में पीसे ले जा है, इसा लिखवाया था के? ना, लिखा पढ़ी किम्मे कोनी करी जी। फिर तू किस तरियां कह सकै है, तो संटू मेरा है? वो तो विश्वास की बात सै जी। मेरा छोरा है संजू। वो संटू पंटू नै मैं किसे नै कोनी जानती। वो सै कड़ै जी, मेरा छोरा तो मैं आप पै छोड़ के गया था, वो सै कड़ै, मन्ने एक बार मिला तो द्यो उसतै। क्यों? कौन लागै तू? मैं उसका बाबू हूँ जी। बाबू कोन्या, मैं उसकी माँ हूँ। के करण लाग रहे सरपंच साहब, आप तो धोखा करण लाग रहे। एक काम करो, 2 लाख रुपये ले गए थे ना, 4 लाख रुपये ले लो, पण मेरा छोरा मन्ने दे दो जी। बहुत घणे साल होए मन्ने मेरे छोरे दूर होई। तू न्यू कर, ये 4 लाख रुपये तू राख, मन्ने कोन्या जरूरत। और आज के बाद मेरे घर के आसपास दिख ना जाइए। या बात अपने दिमाग में घुसेड़ ले अच्छी तरियां। मेरे धोरै एक छोरा है जिसका नाम संजय है, और संजय मेरा पूत है। के कहण लाग रहे जी? हाथ जोड़ूं, थारे पां पकड़ूं सूं, मेरा छोरा, ये रुपये ले लो जी, मेरे छोरे नै दे दो जी। देख, अरे, आण साथ का है, मजबूर ना करे मन्ने, अक मैं तेरा लात मारूं और तू आड़े तै गुरड़ता जा। तेरी भलाई भी इसमें है और मेरी इज्जत भी इसमें है। अक तू आड़े तै अपने पायां पै चल्या जा, ना तो मेरे धोरै है ना, तन्ने बगाण ताईं और बहुत सै। वो बात ठीक है जी, मेरा छोरा दे दो, मैं किम्मे कोनू। क्या छोरा? एक बात बताओ जी। शरीफ और शराफत समझ में कोनी आती के? शराफत की जी, आपके तो औलाद कोनी हुई थी, आपका छोरा कड़ै तै आ गया, वो छोरा तो मेरा है। तू किसा बाप है? तू पीसां खातर अपने बेटे नै दे देगा के मेरे ताईं? अरे मेरी मजबूरी थी जी। फिर मजबूरी में बाळकां ने बेच दे। मेरे दो बालक, एक छोरी, एक छोरा, भूखे मरे थे। उस टाइम पर अपना आपा गिरवी ना धरया मेरा, अक मैं तेरा सारी जिंदगी कमाऊंगा। मैं कही। तेरे बेटे का एकदम तो सौदा कर लिया, आज तेरा बेटा याद आ गया। मैं कही थी जी। मैं न्यू कहूँ, मेरे बेटे कानी देखण की जरूरत भी नहीं है। वो बेटा मेरा है और मेरा ही रहेगा। ना। और उसका नाम संजय है, ना कि संटू। ना सरपंच साहब, या बात मानूं कोनी मैं। अरे मैं तो मन्ने खुद ने गिरवी धरूं था, तू न्यू बोली मेरे औलाद कोनी है, छोड़। चलण दे। सरपंच साहब। मैं न्यू कहूँ चला जा। अरे मन्ने मजबूर ना करे, मैं तन्ने बगा के मारूं। मैं आपने 2 लाख रुपये और ल्या दूंगा। मैं न्यू कहूँ खड़ा हो ले। जब मेरा छोरा दे दीजिए, और छोरा नहीं दिया ना, तो मैं सीधा पुलिस थाने में जाऊंगा और केस कर दूंगा थारे पे। अच्छा, धमकी मेरे तई? के प्रूफ सै अक तन्ने छोरा मेरे तई दिया था? वो जो तेरी पुलिस थाना है ना, पावर है गोज में। लिकड़ता बण, मजबूर ना करे, ना तो कत्ती माथे के बीच में मारूंगी और कत्ती धोरै आके आंख्यां में आंख घाल के, समझ गया? सरपंच साहब, इतना जुल्म ना करो, छोड़ दो मन्ने सरपंच साहब। देख ना जाइए, ना तो मैं भूल जाऊंगी अक तू कुण है। चला जा। लिखा पढ़ी भी कोनी करवाई, गलती तो मेरी ए सै, या मानना कोनी। मेरा छोरा किस तरह होगा मेरे बाप का? चला जा। है के बनी? सरपंच साहब, के करूं? या तो तुरंत पा नाट गी। अब छोरा मेरा, ये रुपयां ने के करूं? के चाटूं इनने? मन्ने तो मेरा छोरा चाहिए था। हे भगवान, इसकी तो जबरदस्ती होगी, धमकी भी दे सै। देख, दोनों बालकां, ना छोरी ने ना छोरे ने बेरा। उनके भामें तो वो दोए भाण भाई सैं। के करूं? आंगन सूना, कोने कोने में उदासी है, तेरी परछाई अब बस आस पास ही है। तेरी हंसी गूंजती थी कभी इन दीवारों में, अब खामोशी है मेरी बेबस पुकारों में। कब लौट के आओगे ओ मेरे लाल, देखूंगी तेरी राह हर पल हर हाल। किस तरह बनाई? छोरे तो बहुत याद आवै। किस तरह जी लगे? 15 साल हो गए। वो तो नाइट। बाबू, रोण क्यों लाग रहे हो? के हो गया? हाँ? किमे तकलीफ हो तो आप हमने बता सको बाबू। बीमार होगे के, आंसू कोनी गए? चलो डॉक्टर दिखा ल्याऊं। ना, ठीक सूं बेटा मैं। फिर रोण क्यों लाग रहे हो? तो ठीक भी सूं और रोण भी लाग रहे सो। किमे ना बेटा, कोई बात कोनी। तेरे तो एक छोटा भाई था, उसकी याद आगी। भाई था? कड़ै गया फिर भाई था तो, के हो गया? के होया बाबू? 2 साल का था वो, और मर गया वो। मर गया? हाँ। मर कुकर गया बाबू? के बात हुई थी? छोड़ दे मत। बाबू, मर गया। मन्ने तो आज ताईं ना सुनी या बात, ना कदे सुनीता के मुंह तै सुनी। बाबू। ब्याह होया जब सुनी के थारा कोई भाई था और मर गया था। तन्ने के बेरा पाट्टा था, मन्ने कोनी बेरा। मन्ने आज सुनी है, आज रोंदा देख्या है। जित बेरा पाट्टा स्याणी। बेरा ने के बात थी, के बात ना थी, कुकर मरया था, के होया था उस टाइम पे। पूरी बात भी ना बताई। खैर कोई बात कोनी, वो उदास थे ना, इस मारे कोनी बताई। शाम ने पूछ लेवांगे ना आपां के बात थी, के कोनी थी। बात तो तू ठीक करण लाग रही है। बाबू रोटी खाण खातर आवैगा सांझ ने, जिद पूछ लेंगे। हाँ। पर बाबू आज रोया है, आज बोल्या है, तो न्यू हो रहा है, अजीब अजीब सा है। कोई बात कोनी, इतनी टेंशन ना लो, देखी जाएगी। टेंशन होए जा है, मेरा बाप का आँखां में कदे आंसू कोनी देखे, हम होए हैं जित्ते, होए सां के। तो इब उन्ने बताई ना के थारा भाई था, पूरी बात भी पूछ लेंगे, थम उरे खड़े खड़े सारी बात पूछोगे के? सुनीता ने बेरा पावैगा, सुनीता बड्डी। रहने दो, उसके दिमाग में भड़क ना बाड़ो बिना बात की। ठीक सै। सुनीता ने पूछेंगे, आ जाओ। ए, छोरा! अरे हाँ, तन्नै शर्म आवै थोड़ी बहुत? आज तक कोनी चला सका गाम में, कोई बालक आ जा और आ जा, रेत ठांदा चालण लाग रहा है। हैं? पाछै नै हो। के पाछै नै हो? छो। अरे तू सिखावैगा? क्यों? तू सिखावैगा मन्नै बाइक क्यूकर चलाणी है? हाँ, अजै न्यू चलाण का तरीका सै के, मेरै लाग जा री बे, जिद के हुआ रे? तन्नै न्यू बेरा हम कुण हैं? इस गाम के सरपंच हैं। अर सरपंच मालक होया करै, अर मालक नै किसे की परमिशन की जरूरत नहीं है चालण खातर। ज्यूकर म्हारा जी करेगा ना, न्यू चालेंगे, कदे बहम ना। अरे बेटा, के कहण लाग रह्या सै? सरपंच तो गाम की रुखाळी करया करै, अर तू उजाड़ण नै बैठण लाग रह्या गाम नै। मेरा बाप बणन की कोशिश ना करै, आगी समझ में? चौकीदार होया करै कि ना होया करते, वो म्हारा काम है। अरे तो तेरे बाप समान हूँ, तेरे बेरा गलपट्टी पकड़ण लाग रह्या। बाप समान है, बाप कोन्या। अरे गलपट्टी, गलपट्टी नहीं, तेरै थप्पड़ भी मार दिया, बोल के करेगा। अरे एक और मार दिया। कती शर्म कोनी तेरै? कोन्या, कोन्या कती भी शर्म, बोल के करेगा। ठीक सै, जा भाई। अरे एक बात का ध्यान रखिए, मैं अगर आगे तै आंदा हूँ ना, राह बदल जिए, इसमें तेरी भलाई है, ना बख्शूं नहीं गा। बेटा, अच्छी बात कोनी तेरी। बेटा, गंदी जबान तै बेटा भी कहै, कीड़े मकोड़े तो मैं, थारे बरग्यां नै जूती की नोक पर राखूं मैं। ठीक सै। तेज चालै है, धूल उड़ावै है, बालक आ जा, देखे ना ऐसा ज्ञान पिटारा लाग गया खोलणे। जा बेटा। बेटा मत कह। ठीक सै भाई, चले आ जा। बता दी। मारै को यार, ना मन्नै धमका, पूरे छाती गला लिया। बतानी चाहिए थी, मैं क्यों चुप रह गया? बेटा संजय। सरपंच का छोरा हो गया, के हमनै तलैगा बाबू वो? कोई बात कोनी बेटा, जाण दे, गुस्सा ना ठावै, बालक था, उसनै ज्ञान कोनी। अच्छा, ज्ञान कोन्या, मोटरसाइकिल बहुत तेज चलावै, ज्ञान उसनै कोन्या, हैं? शर्म कोनी आई उसनै ये काम कर दिया नै? अरे कोई कोनी, मैं समझा दिया था, वो मान जाएगा, आगे कोनी करेगा इसा। बाबू, इस ढाल के मान्या ना करै, इस ढाल के मनाणे पड़या करै, वो मानेगा। न्यू कहा करै, लातां के भूत बातां तै नहीं मान्या करै, वो लातां तै मानेगा इब। कोई बात कोनी बेटा, जाण दे, बात गई गुवाई हुई। जाण कुकर दे बाबू, किसी बात करण रह्या था, उल्टी उल्टी बात क्यों करण रह्या सै? हैं? हमनै चूड़ी पहर राखी है हाथां में। बेटा, गुस्सा नहीं करया करै, बेरा कोनी के नुकसान हो जा, लड़ाई झगड़ा नहीं करया करै सैं। नुकसान हो सो होणा है, वो हो जाएगा, देखी जाएगी। अरे उसका दे दे, लड़ाई नै कितनी बधा लो, उतनी बध जाया करै, अर मिटावांगे ना, तो अपणा ही बड्डा पैर है। अच्छा, न्यू ना मिटै लड़ाई, लड़ाई मिटेगी उठै जाए, उठै पार पड़ेगी जाई। ना, देख, सारा रेत का मुंह भरया। कोई ना, तू न्यू सोच ले, तेरा भाई बरगा ए सै वो छोटा। छोटा तो मैं बड़ा हूँगा, मतलब घरां जाके ना फिर देखो। बेटा, अरे दीपक, अरे आजा, किमे ना कहिए उन्नै। बाबू, लिया ना उसनै, काल नै जाके घर नै गया तो बड्डी लड़ाई हो जाएगी। मैं देख के आऊं, पकड़ तू, यो भी कोनी मानना छोरा। अरे दीपक, सुणे बेटा, दीपक। अरे गया वो, हे भगवान, इब के बणेगी? देख, मैं भी किसा अभागा बाप सूं, दोनों भाइयां नै आपस में लड़वाण लाग रह्या सूं। भाइयां तो प्रेम होणा चाहिए। हे भगवान, के होण लाग रही मेरे सेती, मेरा समझ में कोनी आंदी। हाँ, छोरे नै बता दूं तो वा सरपंचणी इसी सै, इसनै भी मरवा देगी अर मन्नै भी मर देगी। के करूं, क्यूं समझ में कोनी आंदी। हे भगवान, के होएगा? दीपक! ओ सरपंच आला, ओ गिद्दड़, ओ बाहर लिकड़ बे। हाँ, बोल। आ जाओ। इब न्यू बताओ सरपंच साहब, राम राम करूं के गाल देऊं? बोक। वो सै कड़ै, उसनै बाहर नै काढो। इब ल्याओ ना आगे मेरै, फिर देखूं उसनै। इतनी ऊंची आवाज में बात करण लाग रहा है, बात के है, बात बता। बात या है, उसका बाप का समान आदमी था वो, उस पै हाथ ठाया, उन्नै शर्म कोनी आई? अच्छा? हाँ। बस हाथ ठाया? बस हाथ ठाया? अरे, हाथ ठा के छोड़ दिया। जी तै मारणा था। सरपंच, के बोलण लाग रहे हो? शर्म कोनी आंदी के? गाम के जिम्मेदार आदमी सो, आज सोच समझ के बोलना चाहिए। अर के देखै करड़ा करड़ा, तेरे घरां आ रह्या सूं, ना तो इतनी तेरी नाड़ तार के परां धर दूंगा रे। आंख नीचे नै करके बात करे, समझ गया? मेरी तो आंख मेरे घर में खड़्या है और मेरे छोरे आगे कोई आंख मिला के बात करे ना, मैं आंख्यां नै काढ़ लिया करूं। सरपंच साहब, मेरी गलती है, वार तो आंखां नै 100 बार काढ़ डाल, ठीक सै, थारी जूती थी, मेरा सिर था, पर गलती तेरे छोरे की सै, बूझ इसतै। बूझ रखी है, तेरे बाप पै धूल उड़ाई है ना। धूल कोनी, थप्पड़ मार के आया सै यो, आज थप्पड़ का बदला। तेरे पास जो हो ना, वो कर लिए। तू माड़ा हमारे घरां आ रहा है, जै किते बाहर हो ना, तन्नै अपणे पायां पर नहीं चालण दूं मैं। तै तो बेरा नै, मन्नै पायां पर जाण देगा ना जाण दे यार, मैं जरूर तेरे पायां नै काटूंगा और गैली नाड़ नै काटूंगा तेरी नै। अच्छा। तू काटेगा? ओए, आराम तै। ना इब्बे कोई दूंगा। मेरी बात सुण, यो काम गेट तै बाहर करिए, समझ गया? सरपंच साहब, थारी शर्म कर रह्या सूं। इब ती लाश थारी तेरे बैठे मेरा छोरा कर रहा है, मेरी शर्म। समझ गया? ना तन्नै जिंदे नै गाड़ डाला है। माँ, मेरे तो न्यू ना समझ में आ ली, अक इस बरगे कुत्ते बिल्ले की घरां आके हम सुणन क्यों लाग रहे हैं? सुण ले, थारी गलती मैं सुणन लाग रहे सो, और तू बाहर ना फेटिए, फिर दिखाऊंगा। हाँ, फिर कौन भी देख बोलेगा, लिए। कौन ना बोलेगा। इसी इसी गलती हम रोज करें हैं। अरे अपने बालकां नै संस्कार ढंग के दे ले। अरे संस्कार है जब तो तू चला गया जिंदा। यो बतावेगा, अर मैं तेरा इसा मार दूं एक खींच के ना, तेरा प्लस्तर तार दूं मुंह का। न्यू बता दे मन्नै, जब तन्नै खसिये ला लिए थे, तो कम तै कम जड़ तै तो खत्म कर दे बात नै। तो इब कर दूंगा। कै तै एंड, और ना तो फिर सीधा नहीं। और वो बंदा मन्नै चाहिए कोन्या धरती पे। माँ, के बोलण लाग रहे हो? न्यू क्यूकर किसी नै मार दोगे? कोई बात ना, लड़ाई झगड़ा होता रहवै है, जिंदगी का दस्तूर है यो तो, पर मारना तो समाधान कोनी। चुप हो जा माँ, वो ही नहीं दिखेगा तन्नै, चिंता ना करे। ठीक सै। अर बहू नै संभाल। अर तू घणी धर्मात्मा मत बण्या कर। यो म्हारा काम है, हमनै बेरा है क्यूकर करणा है, किस गेल्या क्यूकर पेश आणा है। ठीक सै। इननै बेरा ही तो कोनी, ये कितनी बड़ी गलती करण जा रहे हैं। पागल हो रहे हो क्या? हाथ में ना लाग जाएगी या? थोड़ी ना। क्यों उल्टे काम करण लाग रहे हो? आज इसतै खून देण का टाइम आ लिया सै। आज इस मकान के भीतर या जिद्दे गड़ेगी, उसकी नाड़ धरती में पड़ी पाओगी। ये फिल्मी बात करण की है ना जरूरत ना है। गामां में ना छोटी मोटी बात होंदी रह्या करे। इब थम बात बात पै घेटी काटोगे लोगां की। रहणा है आप ही नै, जीणा है, अपणे दिन कोनी आए ही बिलोवे। उस आदमी की घेटी कटेगी और किम्मे कोनी। एक तो थम ना उल्टी बात ना करा करो। चल। उल्टी बात मैं ना करता, उसने करी है, मेरे बाप पै हाथ ठा के। हाँ तो बाबू पै हाथ ठा दिया, पंचायत कर लो, उसके घर नै जाके रोला करा, उनके घरक्यां नै कह आओ जाके नै। उसके घरां जा आया, सरपंचनी, वा भी ऊंची ऊंची बोलै थी। बोलै थी कि जान तै कोई क्यों ना मारया, वो मेरे बाप नै जान तै मारा है कि मैं उसकी नाड़ तड़ा करूंगा। अपणे तै ज्यादा ठाडे आदमी हैं वे, मान जाओ। अपणा तो बरोबरिया गेल्या लड़ना चाहिए, अपणा तो ऊंचा गेल्या लड़ांगे ना, धरती में गड़ो देंगे। कोई दिक्कत नहीं, धरती में वो गड़ेगा कि मैं गड़ूंगा। तो क्यों घर उजाड़ो हो? बाहण थारी घरां कुंवारी बैठी सै। बात इसी है कि तू के चाहवै है, बता दे, मैं मारूं नहीं कि छोड़ दूं? मैं न्यू कहूँ, बात तै बात सुलझा ल्यो। पकड़, तू तेरा काम कर, मन्नै मेरा काम करने दे, ठीक सै? हाँ तो घेटी काटणा कौन सा हल होवे है? ये बात तो सुणो, सुणो के इस आदमी नै भी अति ठा दी। बेरा ना के करके आवैगा आज। हे भगवान, सब कुछ ठीक राखिए। के करण लाग रहे हो यो? जंग की तैयारी, छोड़ूं कोन्या। किसनै कोनी छोड़े? वोए, जो शहंशाह बन के घर नै आया था, मेरी माँ के आगे उल्टा बोल रहा था। पागल हो गए के? छोटी मोटी लड़ाई तो होंदी रहवे है। इसका मतलब यो थोड़ी है कि घर ए उजाड़ ल्यां, बाळक थोड़ी हो थम, समझदार हो रहे हो। मेरी माँ के स्यामी बोलण के मतलब का बेरा है तन्नै? मन्नै सब क्यां का बेरा है, छोड़ो इसनै, कितै कोनी जाणा। या खोस ली तन्नै, इब के मैं जा नी गा? जांगा, इसी सी और भी भतेरी हैं, नाश करूंगा। के? आज सही काम हो जाएगा, आज कहाणी खत्म हो जाएगी। बिल्ली दिखै ना कुत्ता भूंसै, ना संजय नै न्यू बेरा पट्टैगा तेरा बाप कौण था, तेरी माँ कौण थी, और ना चंद्रपाल नै न्यू रहवै, हाय मेरा बेटा, हाय मेरा बेटा। बड़ी हाय हाय मचा रह्या है धरती पै। आज संजय सारी कहाणी नै खत्म कर आवैगा, फिर मेरा बेटा मेरा बण कर रहवैगा, फिर मेरे तै दूर कोई ना करै उसनै। अर मैं इस्से दिन की बाट देखूं थी, अक कद मेरा बेटा बड्डा हो अर कद उसका खात्मा करै। भगवान, सुणै तो है तू, थोड़ा सा लेट कर दे। सुणो के? रुको एक बार। सुणै है के? रुको एक बार। बात के है? इब तेरी ना सुण कै आया हूँ। मेरी बात सुणो, थम जिस काम खातर जाण लाग रहे हो वो बहुते गलत है। ज्ञान मत दे, उल्टी चली जा। ज्ञान की बात या है, वो तेरा भाई है, तेरा सग्या भाई। के बांडण लाग रही है? भांग भूंग पी ली के, नशे में है के? जिस बाप के तू थप्पड़ मार कै आ रहा है, वो तेरा बाप है। उस बेचारे तै बचपन में तेरे बाप पै रुपये कोनी दिए गए, 2 लाख रुपये लिए थे, अर इस जल्लाद लुगाई नै उनके बदला में तू राख लिया। देख, कितना बुरा करा है इसने। तेरे परिवार तै तू दूर राख्या सारी जिंदगी। एक माँ बाप तै जब औलाद बिछड़ै है ना, बहुत तकलीफ होवै है। मन्नै तो इस बात का बेरा ए कोनी था। मन्नै तू न्यू बता, तन्नै क्यूकर बेरा लाग्या? मैं खुद सुण कै आ रही हूँ, जब माँ बांडण लाग रही थी, अक बढ़िया है, एक बेटा आज अपणे भाई नै अर बाप नै मारैगा अर फेर यो हमेशा खातर मेरा हो ज्यागा, तो मैं क्यूकर रुक जाती, क्यूकर होण देती यो सब? यो तन्नै मेरे तै बता के बहुत घणा ठीक करया है। मैं जाऊँ तो इब्बे भी गा, लेकिन बदला लेण नहीं, अपणे करे का पछतावा करण, माफी मांगण, उन तै हाथ जोड़ण। सही है, मन्नै भी मेरा परिवार मिल जाएगा, सबका प्यार मिलेगा। तू चाल, मैं यू आया। मैं चालूं? ना। आया कोनी सै, इसे चैन में आया करै। उसकी समझ। बाबू, बाबू। ना, मेरे बाबू के थप्पड़ मारेगा। कही थी ना मन्नै तेरे तै, बदला ल्यूंगा, बदला। वो तो तलवार हाथ में कोनी आई, या जेळ ही हाथ में आई मेरे। तेरी नाड़ परा पावर। बोले, के बात है? बोल्या कोनी जांदा, हैं? तै तो मारा था मन्नै। ही बेहोश भी हो गया। ये मरेगा यार, हैं? के कर दिया यो? बाबू, जिसने तेरै मारी थी, वो आज तळै पड़्या सै। ठीक सै। मारी कोनी, रे तेरा भाई सै यो। क्यां का भाई? क्यां का भाई? छोटा भाई है। मेरा छोटा भाई? हाँ। बाबू, तू बावला हो रहा सै के? अरे सही कहण लगा संजय। बेटा, बेटा, खड़ा हो। क्यां का बेटा कहै, किसनै बेटा कहै? बाबू, ये बेटा कुहाण का लायक कोन्या। किसनै बेटा कहण ला रहा था? तेरा छोटा भाई सै यो। के कर दिया तन्नै? के करया है थमने यो? यो तो माफी मांगण आया था। इसनै सच्चाई का बेरा लाग गया था। कौन सी सच्चाई? के कहणा चाहो बेबे, साफ साफ बोल ना। कि यो इस्से परिवार का वारिस है, पर थमने, कसाई हो तुम। हाँ, ठीक है या, मेरा बेटा था। तेरा बेटा? बाबू, तै तो न्यू कहता 2 साल का था, उस टाइम मर गया था वो। बेटा, बस न्यू ला ले, अक तेरा बाप मजबूर था, जो तेरे तै नहीं बता सक्या। पहली मजबूरी तो या थी, अक आप ही गरीबी में थे, मन्नै न्यू सोची, अक सरपंच के सै, उड़ै दाव पढ़ेगा, पढ़ेगा, लिखेगा, और फिर मेरे बेटे नै छुटवा ल्याऊंगा। मैं गहणे धर दिया था 50,000 रुपया में 2 साल का यो। अर बेटा। हाँ, कह देख दी बाबू तने। के करूं? वो भी थारे खातर। अरे खाण नै दाणे कोनी थे। या सुनीता अर तू दो दिन के भूखे मरो थे। मजबूरी में यो काम करे बेटा। अर एक मजबूरी या होगी। सरपंचनी ने तो मैं ल्याण भी गया था। समझे? न्यू बोली, जै किसे आगे जिक्रा कर दिया तो सारे कुणबे नै जान तै मरवा दूंगी। मैं तो मेरे दोनों बेटे अर बेटी ने खो दूं अर जी चुप रहना पड़ गया। ओ बाबू, तू पहला क्यों बोल्या ना? जिद मैं चल्या था। बेटा मजबूर था, बताण लाग रहा, मैं नहीं चाहूँ था कि मेरा परिवार न्यू ही मर जा। तेरी मजबूरी ने मेरा भाई आड़े गेर राख्या से। संजय। ये बोल के गिरा जागा। बेटा। दोवां का पेट भरण खातर आपने एक की बलि चढ़ा दी। कमा लेते। बाबू। बहुत से माँ बाप ऐसे हो, भीख मांग मांग के पेट भरते हैं आपके बालकां का। और ये बात तो हमने पहली बार सुनी कि तुमने छोरा ही गहने धर दिया। परे कर ले मेरे छोरे का हाथ, इसका हाथ लगाने की जरूरत नहीं से। तू आज बोलण लग रहा। हत्यारण से तू। उस दिन ना बोला जब गहने टेक के आया इसने। बेटी, के करूं मैं, क्या मैं बताऊं तमने? तो इसी भी के मजबूरी होगी? कह बे के, आज पहली बार बोल्या था, और उस दिन रोवा था, उस दिन म्हारा मुंह फूक दिया रे। सुनीता, बाबू की जो मजबूरी थी, वा थी। फिर मन्ने इसी माँ ना देखी, जो बिना औलाद होते हुए भी औलाद की कर दी राम ने, और फिर उसने वो भी रखनी ना आई, हैं? कदी शर्म ना आई के? हत्यारण से या। खड़ी हो, चल, खड़ी हो ले, खड़ी हो उरे। जाओ। आराम से खड़ी हो ले। अरे मेरा बेटा, छोड़ मेरे बेटे ने। मेरा बेटा। हाथ लगाने की कोई जरूरत कोनी। मेरा बेटा, तेरा बेटा दिखे है के? उस टाइम पे के कर रही थी? तू रात आराम से चली जा, मैं ना चाहूँ तेरी बिरान माटी होवे। जा। अरे बेटा तो मेरा गया से, इसका के गया से? संजय, बेटा। जा माँ। मेडिकल में ले चलना है। चल बेटा। सांस सही बे। चल तो, साइड दे ले।